যশোদা পলসদা নাই যশোদা। যশোদা কি পলস তোর পিলা বেশি কালিয়া হালা নগো গোল সাবুন নে কেতে দিন মখাব লাগে এবে কোনে কোনে গোল সাবুন 3 মাস মখা লাগে ঠিক আছে নাই গো এ পিলা যদি প্রকৃতি তুমি কৃষ্ণচন্দ্র আজি ମୁଁ ତମକୁ କଥାଟେ ପଚାରିବି কথাতে পত্র ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ହଉଛନ୍ତି ପରମ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ଅବତାର মুই তো সেই পরম ব্রহ্ম গো ଯାହାର ପାଦ ପଦ୍ମକେ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ହର ବ୍ରହ୍ମା ତପସ୍ୟା କରି ନାଇଁ ପାଇଲେ নাই পাইলে। କୃଷ୍ଣ କାଣା ଆମ ଘରକୁ ଏତେ ରାତି হ্যাঁ হ্যাঁ তোমার কেড়ে বড় ভাগ্য স্বয়ং ভগবান তোমার ঘরকে আসিছ। ସତେ ତ হয়ে হয়ে ଇ କଲା କାହ୍ନୁ କଲା କାହ୍ନୁ এ মোর কলা কানু কলা বরণ ই গোপপুর গোপপুর আমার গোপপুর উদিয়া জল কলা কানু কলা কানু কলা কানু কলা বরণ গোপাপুর গোপাপুর আমার গোপাপুর উদিয়া গণ কলা কানু কলা বরণ কৃষ্ণ তোমারি নাম কহ গেলা বংশী জনম কহিদেলে আগ কহিদেলে দেবী চুম্বন ই কলা কানু কলা কানু বর কলা কানু কলা বরণ बालिका कलारे सम्मान रक्षा करी करी राधा कृष्ण को 50-50-100 टंका प्रदान करिछन तांको अंगरु अष्ट रोगी 64 व्याधि सब खंडन करंतु बोल आनंद कुमार हरि हरि बोल तांको गृहरे मा धन जन गोप लक्ष्मी परिपूर्ण करंतु बोल आनंद कुमार हरि बोल एई ग्रामवासी करे मध्य मंगल होए कुमार हरि हरि बोल बाबू हां सत्य जुगरे शंख चक्र गदा पद्म क्षीर समुद्र रे तुमे शयन कल त्रेतया जुगरे मर्यादा पुरुष प्रभु रामचंद्र धनुर्धारी कोदंडधारी हेले द्वापर जुगरे जिन बंशीटा तुमे धरिछ हे बंशीटा किए तयारी करिथिले आ बंशीटा हे जिन रंध्र माने अछि सेटा सब बुझे कर कह श्री कृष्ण बोलते सुन गो माई बंशी जन्म अर्थ देवी बुझाई श्री कृष्ण बोलते सुन गो माई बंशी जन्म अर्थ देवी बुझाई सुनु था अमर देई राधा माई सुनिबे पंडित भाई
গো সত্য যুগে সত্য নৃপবর যজ্ঞ আরম্ভিলে নিজ মনর অনেক ঋষিକୁ নিমন্ত্রণ গলে শেষরে বেদপতি ব্রহ্মা গো মাই নিজে আসিলে তহি চারি মেঘ লগাই ঘৃত ধন গো কিছু দিনরে যজ্ঞ সমাপ্ত সজনী গো যজ্ঞ কুণ্ডু বেণু বৃক্ষ জাত এটা হলো সত্য যুগের কথা। আচ্ছা আচ্ছা রাজাঙ্কর না হলা শ্বেত শ্বেত রাজ নৃপবর মানে কহসন রাজা শ্বেত রাজা গোটে সন্তান প্রাপ্তি লাগি যজ্ঞ করবা লাগি যেতেবেলে যাଉଥିଲେ তো অনেক গুড়ে মুনি ମାନଙ୍କୁ নিমন্ত্রণ ଦେଇଥିଲେ তো অনেক ঋষি নিমন্ত্রণ উপস্থিত হেলা পরে বেদপতি ব্রহ্মা স্বয়ং নিজে আসলে ଆଉ ଆବର୍ତ୍ତକ ସାବର୍ତ୍ତକ ଦ୍ରୋଣ ଆଉ ପୁଷ୍କରମେଘକୁ ସାକ୍ଷୀ ରଖିକରି କଣ କରୁଥିଲେ ଯଜ୍ଞ ଆରମ୍ଭ କଲେ ତ ଯଜ୍ଞ ଶେଷରେ ସେହି ଯଜ୍ଞ କୁଣ୍ଡରୁ ଗୋଟେ ବେଣୁ ବୃକ୍ଷ ଜନ୍ମ ହେଲା ବୃକ୍ଷ ମାନେ କହସନ୍ ଗଛ ବେଣୁ ମାନେ କହସନ୍ ବାଉଁଶ ବାଉଁଶ ଗଛରେ ଜନ୍ମ ହେଲା ତାପରେ କଣ ହେଇଥିଲା ଜାଣିଛ ଆଗ ସେଇ ବାଉଁଶକୁ ବେଦପତି ବ୍ରହ୍ମା କାଟି ଆଣିଲେ ପଞ୍ଚବଟୀ ଧନୁ ପ୍ରଥମେ ତିଆର କଲେ ପିନାକ ବୈଷ୍ଣବ ଅରଦ୍ରାବଳୀ କୋଦଣ୍ଡ ଗାଣ୍ଡିବ ଏପରି ପାଞ୍ଚ ମାଇ ଗତ ହିଁ ଜନ୍ମିଲା ଚାରି ବିଣା ଯାକ ପହଲା ପାଞ୍ଚଟା ଧନୁ ନିର୍ମାଣ କଲେ ପିନାକ ଧନୁ ଧରିଥିଲେ ଦେବଦେବ ମହାଦେବ ବୈଷ୍ଣବା ଧରିଥିଲେ ଇନ୍ଦ୍ର ଅରଦ୍ରାବଳୀ ଧରିଥିଲେ ପରଶୁରାମ କୋଦଣ୍ଡ ଧରିଥିଲେ ରାମଚନ୍ଦ୍ର ଗାଣ୍ଡିବ ଧରିଥିଲେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଅର୍ଜୁନ କୁରୁବଂଶ ନାଶ କରିଥିଲେ ତହିଁ ଚାରିଟା ବୀଣା ମଧ୍ୟ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ଗୋଟେ ଧରିଥିଲେ ମା ସରସ୍ୱତୀ ଆଉ ଗୋଟେ ଧରିଥିଲେ ନାରଦ ମହର୍ଷି ବଜାବାର ବୀଣା ଆଉ ଦୁଇଟା ଏନ୍ତା ବୀଣା ବାଡ଼ି ଦେଖ ସକା ପଡ଼ିଛେ ଜାଣିନି କେ ଏନ୍ତା ବୀଣା ବାଡ଼ି ଦୁଇଟା ବନିଥିଲେ ତ ଇଟା ସିନା ତେଜଦଣ୍ଡ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କର ଲୀଳା ଚୈତ୍ର ମାସ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ପଞ୍ଚମୀ ତିଥିରେ ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କର ଝାମୁ ଯାତ୍ରା ଦଣ୍ଡ ହୁଏ ସେନେ ଲାଗିଥିଲା ଦୁଇଟା ବୀଣା ବାଡ଼ି ଆଗ ପଗେ କଣ ହିଲା ଅତି ସୁଚଞ୍ଚ ଯେ ତାକୁ ବଂଶୀ ନିର୍ଧା କଲେ ରଖି ସପ୍ତସ୍ୱର ଆଗ ରାମାବର ସାରେ ଗାମା ପଦାନି ଗো ବାସନ୍ତୀ ଶୁଣୁତା ପୁରାଣ ରୀତି ମାଇ ଗୋ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ପଗଟା ଅଗଲି ଗଲା ଗো ମାଇ ତୁମେ ଥଣ୍ଡା ଦିସି ଜେତା ପୁଛ ଇ ବାଟକେ କୁହଲେ ଦଉଛି ଯେ ଆମର ଆକାନ ଜଲି ଯାଉଛି ବଂଶୀଟେ ନିର୍ମାଣ କଲେ ଆଉ ଏହି ବଂଶୀର 7ଟା ରନ୍ଧ୍ରରେ 7ଟା ସ୍ୱର ବାହାରିଲା ଆଚ୍ଛା କିନ୍ କିନ୍ ସ୍ୱରଟା ସା ରେ ଗା ମା ପା ଧା ଏବଂ ନି 7ଟା ସ୍ୱର କେ 7ଟା ଫୋड़ ହେଲା তো 7টা ফোড়রে 7টা দেবী মধ্যে আছে কেন কেন দেবী আছন আগ প্রথম রন্ধ্রে বসই রতি তৃতীয় রন্ধ্রে বসে সরস্বতী তৃতীয় বসন্তী উমা মাই গো চতুর্থে বসন্তী বিষ্ণুঙ্কর মামা পঞ্চমরে জগধাত্রী আগ ষষ্ঠে বসি সচি গো সুন কান পাত্তি 6টা ফোড়রে নারী মানে মনোমোহা নারী মানে বসে সমকো মোহিত করি হ্যাঁ হ্যাঁ ଆଉ ସପ୍ତମ ଫଳରେ କେବଳ ଦେବତା ପୁରୁଷ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ନ ବସିଛି ସେ ହେଲେ ରତିଙ୍କର ପତି ହେଲେ କାମଦେବ କାମଦେବଙ୍କର ଅନ୍ୟ ନାମ ହେଲା କନ୍ଦର୍ପ କନ୍ଦର୍ପ ଆଉ ଗୋଟେ ନାଁ ଅଛି ମଧ୍ୟ ମଦନ ସପ୍ତମ ଫଳରେ ବସଇ କାମ ମୋହନ ମୁରଳୀ ତେଣୁ ତା ନାମ ବଂଶୀର ନାଁ ହେଲା ମୋହନ ମୁରଳୀ ମୋହନ ମୁରଳୀ ତେଣୁ ତା ନାମ ଏହି ସପ୍ତାଶରେ ଯାକୁ ଡାକି ଦେଲେ ଥରେ ଏହି ବଂଶୀରେ ଯଦି ଯାହା ନା ଧରିକରି ଡାକବ ସିଏ ଘିଚି ହେଇକରି ଆବା ଯେନ୍ତା ଚୁମକ ପାଖରେ ଲୁହା ରଖସନ୍ ଏନ୍ତା ଉଚକି କରି ଆସେ ସେଥିଲାଗି ମାଇ ଯମୁନା କଲେ ଯେତେବେଳେ ମୁଇଁ ବଂଶୀ ବାହୁଥିନି ତୁମେ ଘରର କାମ କବାର ଛାଡ଼ି କରି ଧନ ମତେ ଭେଟବା ଲାଗି ଆସୁଥିଲ ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ମତେ ପାସରି ଯାଉଛ আগ এই সপ্তাশরে গো ডাকি দেলে থরে মন তো হুয়ে ধীর মন তো হুয়ে ধীর রাধা মাই মন তো হুয়ে ধীর মন তো হুয়ে ধীর গো রাধা মাই
গো যদি তুম্ভ মনে পরতে নাহি নৃসিংহ সাগর দেখিব যাই ই গীতে জয় দেব কহি রাধা মাই বংশী জন্ম অর্থ এই মাই গো তো ଏହିପରି ବଂଶୀର ଜନ୍ମ ହେଲା ନୃସିଂହ ସାଗର ପୁରାଣରେ ଅଛି ଏଟା ଜୟଦେବଙ୍କର ରଚନା ଗো ମାଇ ପ୍ରଭୁ ମୁଇଁ କେ ଜଣେ ଚାର ମଣିଷ ଲୋକ ଏତେ ଭିତରିଆ କଥା ଯେ ସଖା ଦିଆ କେ ବୋଲସନ୍ ଦିଆ ଅଦିଆ କେ ବୋଲସନ୍ ଟେଟ ଦିଆ ପିଲା କି ତାଙ୍କର ମା ଘର ଛାଡି କରି ଆସିବ ତାଙ୍କର ମା ଖୋଜନ୍ତି ବେଲ ଏ ପିଲା ଅଯଥା କି ନ ଆସିଛନ୍ ଯେ ଛୁଆ ଲୋକ ଗୋଟେ ହେଇଗଲ नहीं ना पिला का नहीं ठीक है नहीं ओए छुआ पिला लोग माने आसी कर किचिर काचर होतिले मते ऑनलाइन पाठ पढ़ी जाते लाइन मार जाते पाठ पढ़ी जाते ओकन बारे खीरी पूरा कई जाते ई तोरा इटा बुलू छोड़ दो लाई के बारी ए रविनती कोनवा कोटाई मोले बात पिन के बा के बोलमा तोर नाती के आने के छे देख फाइल है को खाना गुटे झुम छाम करू छे का ए माय पाके भी कोनी तीता कि नहीं पिला के नेनी यार बोरिंग भीतर कुची भरी दी छे ठीक कल तो इला ओए ई डांग दी डार ने थोड़ी दी त थोड़ी दी छे पोरे हाथे दूर सम दी छे पिला एंता काम करले मते भल लागछ ना से बाहरी लेके काम करले मते ओइन नहीं लागलो बानी तुमे जहां कह तुमे आज गुटे उचित कथाटे करि के आसी छ ए तुम आइले गो भाई सखा मते बोरिंग करेला डांग कुची भरी दी दिले हे बाबू पान मारला भूत करू हारी ना भागी आसु ए भाई खाई मके इरा त्यो कथा कहछ नै तोर में बुद्धि अकल अछि कि बोरिंग ने कुछ बोले तो जेन भी मारले बाहर बाय तो ट्रेन जे बाहर चारे चांदी बाहर बोतल ती भरी दी थी तो चूट ना गुटे दी थी तो बोतल ना भरे देती तू बियर बोतल ना जाम पर रेड गिरा कोना तेड़े मन मन कंदा सोम बागो कौन बियर बोतल नहीं আছে मेरे से पेन जा माइगो दिया के बोलसन दिया ओ दिया के बोलसन टायर दिया मुई में तुमको गुटे कथा पतरा काटी दो हन ताहले तुम नेते राधा माइगो माई एमर धन गो एमर सोना गो कह सिंदूरा जना एमर धन रे सोना गो कह सिंदूरा जना के उठारू सिंदूर हेला कहा ठारू सिंदूर हेला ए मोर धन को ए मोर रानी रे प्रात दला किए पुरा শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুণ গো মাই সিন্দুর জন্ম কথা দেব বুঝাই আগ লাল বর্ণ কিম্পা হেলা বিবাহিতা নারী মানে কেতে জায়গায় ধারণ করিলে আচ্ছা কি শুভ ফল মিলে গো মাই সবারে বুঝাও তুহি पुरुष पिला के विश्वास नहीं और मरी गला लोग निश्वास नहीं लो बनी
ମତେ କେନ୍ତା ହୁଡା କୁଦା କରି ଦଉଛନ୍ତି দেখো তো ম্যাপার কলি আমি ন হেন্তা নাই পেলব যদি মুই পড়ি ফুড়া গলে কেনতা করবা মোর মা যশোদা তমকু চিরি ফাড়ি দি করে শুকাবে তোমার মা দোষ আছে জানিছ? যশোদাক পরে নানি বলছেন গো ম্যাপার বুঝি না তো বুটি বুটি কে নাই বলবো শোনো জানে মারা নাই মরণ ডেঙ্গার লোক ওটা পড়ি যাসি জলদি ইয়া হামর কলা বদন ইয়া হামর কলা বদন ইমর মাথার সিঁদুর কৌশল গোকলা কান কলা বদন ইমর মাথার সিঁদুর কৌশল গোকলা কান কলা বদন বিবাহিত মা মানে যে সিন্দুর ধারণ করছন সে সিন্দুরটা কিন জায়গায় জন্ম হইতিলা কইছ তো কেন জায়গার জন্ম হেলা আগো আদির চরুত জাত গো বাবু সিন্দুর বলি শোনাতা যেতেবেলে পানি পবন কীট পতঙ্গ জীব পরম কেহি নথিলে ই সংসারটা শূন্যমূল জয়মগ্ন হইଥିଲା সর্বপ্রথমে ধরা পৃষ্ঠরে আদি মাতা জন্ম হেলে আদি মাতা জন্ম হি করি আদি মাতা যেতেবেলে রজবতী হইছন তাঙ্কর রজটা বসুধারে পড়ি করে শুখি যাইছে সেই আদি মাতাঙ্কর রজর হি সিন্ধুটা জন্ম হইলা সিন্ধুর লাল বর্ণ হইଥିଲା আগো এ ভঞ্জা দেখো তো ভাই খাই বসি তো কেন কিছু আগো আদির জরুত জাত গো বাবু সিঁদুর বলি শোনাত ব্রাহ্মণ দেলে গো মোর মহাসুত ব্রাহ্মণ দেলে গো মোর মহাসুত সবু অলঙ্কার তুমি জান গো মোর কলা মদন তুমি ফেরিছ তুমর সদন গো মোর মন মোহন ସବୁ କିଛି ଫଲୋ କରି ପାରସି ଗো ମାଇ ସିନ୍ଦୁର ସିନା ନା ଆଦି ମାତାଙ୍କର ରଜରୁ ଜନ୍ମ ହେଲା ହେଲେ ପ୍ରକୃତିରେ ବିବାହିତା ମା ମାନେ କେତେ ଜାଗାରେ ଲଗାବାର କଥା ତମର ମହିଳା ମନେ মহিলা মে মহিলা মা মানে মহিলা কে মহিলা নে বলছেন কে প্রকৃতরে কেতে জাগানে লগাবার কথা কেতি লগাবার কথা যদি এই পিলাকে পুরুষ নে বনে কে স্ত্রী লোক বনাবার তার মা তো বেল জরত করছিলা গো এটা এ মা করু কেনতা করে লগাবারটা এ মা করুতিলা না মুই নে বলতেনি নেলে মোর মা মোকে অধা ফিটিং করিছিলা না পেট ভিতরে বচে কেতে জাগানে লগাবার কথা বসি করিছে লগাবো সুই করিছে লগাবো এটা সব ভিডিও যাইবো ভেবো কুতরা বাবা আজিকালি মা মানে সিন্দুর के व्यवहार नहीं करी जान पाए हाँ हाँ तो केन मां माने अछन जे बारहुन खुटी रे सिंदूर के लगे दउ छ ई बारून खुटी रे भी सिंदूर के लगासो बारहुन खुटी तो नहीं लगाबा आती दिन आज दिन नहीं सिंदूर लगा लगाउ छन खिला रे लगाउ छन केते द्रव्य रे सिंदूर के लगे मोर कोनिया बीड़ी ने लगे सके आज कहि देबो शास्त्र रे कवि प्रमाण देली ये हमर पांचटा अंगुठी होचे पंच पांडव ई पंच पांडव भितर श्रेष्ठ हले कनिष्ठ हले नकुल ई कनिष्ठ अंगुरे सिंदूर के धारण करसन सिंदूर के धारण करबार आगुरु खोप ने कहले में पांचटा तुमको बते देछे पांचटा नियम पांचटा नियम कहतो
सिंधु के पूर्व दिग के चाहि कर धारण करबे 2 नंबर रे सिंदूर कहा ठारो उधार आनी कर उधारण लगा बटन ऐसे ସରିଗଲେ ଦିନ अशुभ लक्षण 3 नंबर रे आमे गाधी पादी कर आसला समय रे हमर बालटा ओदा थिला समय रे सिंदूर के धारण नहीं लगावर कथा हाँ 4 नंबर रे आजकल कलिजुग फैशन जमाना इन टिकेंता दिगरी रे भी कटिंग करी होचन मु जनता देइछे भी कोई तो पुरुष पिला सकाल पहले पुरुष होइछि मोर कथा छाड़ा निजर स्वामी पई स्त्री माने ए मा चिकन दिसुछि तुमर बाल को ବେଲେ ଏବେ ଚିକନ ଅଛି କି सिंदूर टिका रे रे सिंधु टिकानो निजर स्वामी पई स्त्री माने जेते लंबा सिंदूर सिंदूर धारण करबे सेते स्वामी रो मंगलमय हेसे आ इना खाली टिके दे देले नहीं सिंदूर धारण करबे और 5 नंबर रे নে আর 4 নম্বর फोर पी नंबर है এ তুমি गाड़ जैसी आओ 5 नंबर আদালত কি জল বজা ধর साड़ी पहनी जा তুমি শাড়ি পিন্ধি করো एंता कर 5टा नियम सिंदूर पालन सखा आसो मु सिंदूर के मेटे दे में आसो आउ गोटे कथा को पिला 5टा जगह रे विवाहित नारी माने सिंदूर धारण करसन सर्वप्रथम मांग रे जेंटा भरसं सेटा कसन पति पति 2 नंबर रे मथा रे जेंटा देसं सेटा कसन सस सती 3 नंबर रे भगवान के पूजा अर्चना करि सारला पर गला रे लगासन सेटा कसन भक्ति 4 नंबर रे कर्ण मंत्र नि सारला पर कर्ण रे टिके लगासन कर्ण रे लगा सेटा कसन दीक्षा दीक्षाती आ 5 नंबर रे निजर स्वामी रो मंगल पई संखार दिगरे भगवान के कामना करसन जे ई संखा सिंदूर मोर सब दिन बंची रह प्रभु मोर स्वामी जी आड़े गले भी मंगलमय हो बोली कर हमें संखार देश सेटा कसन संखा बुझलो आमे कमाले खोटाले खौ छगो माई आमे केते शक्ति नहीं थिबा जे पुआ पिला कमे करे आनी करे तुमको पोसु छु नारी मार आ हमको पुरुष पिला अलग मना करू छ नारी को के भी स्वामी गति मुक्ति स्वामी जे संपत्ति स्वामी जे मुकतिर बाटो स्वामी स्वामी के पति परमेश्वर बोले मते पूजा करो ए तमे हम घर मोर स्वामी हि छ मु तो तुमर स्वामी को ओ सेटा से जुगरे थिला ई जुगरे मुई देला नारी हेला पारि से कथा के तुमे भूली जा आगो शरद चंद्रमा मुखी लाज कर काहे की गो त्रेतया जुगर कथा राधे त्रेतया जुगर कथा मने पड़ू नहीं की गो शरद चंद्रमा मुखी लाज कर काहे की गो आगो मिथिलार राजपुरे हिल दुही तारु परे आगो मिथिलार राजपुरे हिल दुही तारु परे आगो शिव धनु भांगी तोते शिव धनु भांगी तोते बिहा हेली नहीं की गो शिव धनु भांगी बिहा शरद चंद्रमा मुखी लाज कर काहे की गो त्रेतयारे जेतेबेले मुई राम अवतार जन्म हेथिली तुमे मोर भारी जा मोर स्त्री रूपरे सीता रूपरे थिलो से जुगरे सिना तम ननंद थिले त्रिजटा जेतेबेले जनक राजांकर झियर रूपरे मिथिला नगर रे थिलो तुमे तुमे जवन अवस्था रे गो माई तुमर स्वयंवर करा जाईथिला अच्छा सही स्वयंवर रे जे शिव धंधु भांग माने उठै करी प्रतंचा चढ़ावे ताहंकु तुमे बरणमाला पिंधाव बोली नियम रखाई हेले माई गो से शिव धनु को सहस्र बल वीर माने आसीथिले केही भी उठे पारले ना हेले शिव धनु भांगी कर तुमको विवाह हिथिले गो धनु छोड़ी हे गला गो आगो बनवास काले सखी माया कुरंगी को देखी
বনবাস কালে সখী মায়া কুরঙ্গি কুদে আগ লাঞ্জকু চাউরি আসে লাঞ্জকু চাউরি আসে লোভ কলু নাহি কি গো শরদ চন্দ্রমা মুখী লাজ কর কাহিকি গো କଣ କରିବି কস্তুরী তিলক ললাট পটলে বক্ষস্থলে কস্তুভম না সাগ্রে গজমুক্তি কঙ্কণ তেলে করে কঙ্কণম সর্বাঙ্গে হরিচন্দনম সললিত কণ্ঠে চমুক্তাবলী গোপস্ত্রী পরিবেষ্টিত মিয়াতে শ্রী গোপাল চূড়ামণি সখা যেতেবেলে পিতৃ সত্য পাড়া পাই 14 বর্ষ বনবাস যাইছিলু পঞ্চবটী বনরে যেতেবেলে বাসস্থান করুথিলু সখা ସେମାନେ ରାବଣ ଲେଖେ ମତେ ଘିଚିଛ ଗୋ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ହରିଣୀକୁ ଦେଖିକରି ଲୋଭ କରିଥିଲେ ରାମଚନ୍ଦ୍ର ମତେ ଏହା ଦରକାର ଏଗୋ ଟୁକେଲ ଲୋକର ଗୋଟେ ଦୁଷ୍ଟତା ବୁଦ୍ଧି ଥିସି ଲୋଭ ଥିସି ମା ସୀତା ସୁନାର ମୁର୍ଗୁଣୀକୁ ଦେଖିକରି ଲୋଭ କରିଥିଲେ ବୋଲି କରି ତାଙ୍କୁ ସେତେ ଦୁର୍ଦଶା ଭୋଗବା ପଡିଲା ତ ଇ ରାମାୟଣରୁ ନାରୀ ମାନେ ଗୋଟେ ଶିକ୍ଷା କଥା ତମେ ଗ୍ରହଣ କରବ ଯଦି ଲୋଭ କର୍ମା ବେଳେ ନିହାତି ଭାବରେ ଆମକୁ ଦୁର୍ଦଶା ଘଟବା ସୀତା ଲୋଭ କରିଥିଲେ ବୋଲି କରି ତାଙ୍କର ତ ସଖା ଯେତେବେଳେ ସେହି ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୃଗକୁ ମୁଁ ମାରବା ଲାଗି ଯାଇଛେ ଇଆଡେ ବିଚିତ୍ର ଘଟଣାଟେ ଘଟିଗଲା আগ মায়ারে হইণ জ্যোতি হরিণে লালঙ্কপতি সীতে মায়ারে হইণ জ্যোতি হরিণে লালঙ্কপতি তোলাকি সাগর সিন্ধু তোলাকি সাগর সিন্ধু বন্ধাইলি নাহি কি শরদ চন্দ্রমা মুখী লাজ কর কাহিকি যেতেবেলে মুই স্বর্ণ মূর্খ মারবা লাগি যাইছে গো মাই দশানন রাবণ যোগী বেশ বদলাই করে কাণ কলে তমকু হরণ করে নেই গলে যেতেবেলে শ্রীলঙ্কা ভুবন কু নেই গলে নর মানে কেহি সাহায্য হেলে নাই বলি ভালু মাଙ୍କଡ ଆଉ ସଖା ପକ୍ଷୀ ମାନଙ୍କୁ ମତେ ସାହାଯ୍ୟ ମାଗବା ଲାଗି ପଡିଥିଲା ସେତୁ ବନ୍ଧ କେତେ କଷ୍ଟରେ ମୁଁ ବାନ୍ଧିଥିଲି ଆଉ ତୁମେ ବାନ୍ଧିଥିଲ କେତେ ବେସର ମିଆ ଲେଖେ କଥା ହେସ ସେତୁ ବନ୍ଧ ବାନ୍ଧି ଲଙ୍କା କଟକୁ ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚି ମାଙ୍କଡ ମାନକେ ଛଙ୍କଲେ ଆଇରେ ଠିକାଦାରଟା କାମ କରେଇଥିଲେ আগ রাবণ সবংশ নাসি তোতে আনি শশী হাসি বুঝ গো নি যুঝ মোর কথাকে বুঝ নেই যুঝ নেই হলে আড়কিটা পটে কুজ ই গান লোক খাইবে আগ রাবণ সবংশ নাসি তোতে আনি শশী হাসি ব্রহ্মস্বরায় নমঃ ওম ব্রহ্মস্বরায় নমঃ রাবণ কু ব্রহ্মস্বর মারি দিকে নাভি কোণরে তার জীবন কু শশী নেই গো মাই গো রাবণ সবংশ নাসি তোতে আনি শশী হাসি আউ রাজ্য সিংহাসনে বসি রাজ্য সিংহাসনে বসি পালু দিলু বহি কি গো চৌকিনে বসে শরদ চন্দ্রমা নানি কর কাহি
ଶ୍ରୀଡମ୍ବୃଧର ଏବେ କି ଚାହିଁ ନାଇଁ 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 ନାଇଁ, ଏବେ ଆଉ କିଛି ନାଇଁ ନା, ମୋର ପାଖେ ସବୁ ସରି ଯାଇଛି। କହଇ ଶ୍ରୀଡମ୍ବୃଧର ଏବେ କି ଚାହିଁବ ମୋର ଆଗ ଡାକିଲେ ନ ଶୁଣ ଡାକ ଡାକିଲେ ନ ଶୁଣ ଡାକ ମୁଁ ନୁହେଁ ତୁମରି କି ଗো ଶରଦ ଚନ୍ଦ୍ରମା ମୁଠି ନହେଲେ ମୁଁ टोला बिलाई मोता बाढ़ छकी दूचे को मायने तुमर लगी हमर घर के में सारा कहली पड़ी पड़ी छी। कोला बिलाई पोटे काजी पुसी छ तुरे लागी धन माली रे मोर लागी मुई तो बदनाम है गली दीवानी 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 তুই তো মোর প্রেম দিবানী সারা গোপুরর পিলাটুকে কহুছন মতে তোর দিবানী তোর লাগি ধন মালি রে মুই তো বদনাম হই গলি সারা গোপুরর পিলাটুকে কহুছন মতে তোর দিবানী জরি রে সজরি हो गेले घुमानी তোর লাগি ধন মালি রে মুই তো বদনাম হই গলি সারা গোপুরর পিলাটুকে কহুছন মতে তোর দিবানী दीवानी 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 তুই তো মোর প্রেম দিবানী तला पानी को के बलसी के निया प्रेमर बयरी दुनिया इटा जानी था पिया ला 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 तला पानी को के बलसी के निया प्रेमर बयरी दुनिया इटा जानी था पिया पहला बरस मते देखी मुलुर मुलुर हसी दे दूसरा बरस देखी है ता करी रे
दीवानी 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 मुई तो तोहर प्रेम दीवानी तो लागी धन मानी रे मुई तो बदनाम हई गली ए दीवानी रे दीवानी सजनी रे सजनी मोर गेल हे घुमानी दीवानी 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 मुई तो तोहर प्रेम दीवानी तो लागी धन मानी रे मुई तो बदनाम हई गली ए दीवानी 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 मुई तो तोहर प्रेम दीवानी तो लागी धन मानी रे मुई तो बदनाम हई गली सम्मान रक्षा करी क्या ना को भाग्यश्री लिखी छ ने राजलक्ष्मी और भाग्यश्री मिसी करी 50 टंका प्रदान करी छ अर्जुन सुभद्रा क्यों स्थान रे भेटिले ओ तार जेकिरी शत्रु किए थे जे क्रिस बालक अंगरु 64 व्याधि रोग पाप खंडन होलम देखबार हरि हरि गणेश गजानन पीणा पाणी सरस्वती बल बुद्धि विद्या रे प्रवीण करी बढले कोनसी चाकरी बाकरी करंतु बोलन देखबार हरि बोल डॉक्टर आबार एबे मते घर तमर भौणी सुभद्रा कथा जानि छ केनता भल पाउथिले जे की तुमर भौणी सुभद्रा सुभद्रा भल पाउथि हां हम झियो पिला माने पो पिला के पारमु बोले पारबे के सखा जेते जानबे तुमे का एंता काम करि छगो नारी को भावी बनी अबला दुर्बल नारी आखिरे निया नारी चाहिए देले पुरुषंकर सबु शोषण करि देबे सखा सत कथा नई को विश्वास नाही नारी को भी नाही नख सिंह थिबा प्राणी विश्वासी न होय तेरे 5टा नौ के भरत मिया नदी नारी 3टा नौ के विश्वासन नब्रे कितने प्रकार न अछि से 9 अक्षर जे जाउतिबा ताकू केबे भी भरोसा करिबो आ से मध्य नारी मध्य एते शक्तिशाली आज से नारी शिक्षा मिया आग जलाता है नदी बुड़ाता है पानी डुबाते हो सुन हे सुजान देई करी मन मन एत पुराण ज्ञान ज्ञान ही सभा मध्यरे बुझाई कहिबी शुणुथिबे सभाजन हाय हाय रे शुणुथिबे सभाजन सुन हे सुजान देई करी मन सुन हे सुजान देई करी मन एक पुराण ये सभा मध्यरे बुझाई कहूची शुणुथिबे सभाजन हाय हाय रे शुणुथिबे सभाजन
रे जान तुम्भ भौणी जे सुभद्रा पुण अर्जुन संगते प्रेम करुथिले अर्जुन संगते प्रेम करुथिले शुण देई करिमा ए सभा मध्यरे बुझाई कहिबी शुणुथिबे सभाजन हाय हाय रे शुणुथिबे सभाजन सुभद्रा दिने अर्जुन को भल पाउथि हाँ हाँ भगवान श्री कृष्ण राजी थिले तुमे तो राजी थिलो ना किंतु तुमर बड़ भाई बलभद्र ए कथा के स्वीकार नहीं करि हाँ तो बड़ भाई कृष्ण को नहीं पचरे कर दिने सुभद्रा पे गोटे पो विवाह करबा पे ठीक करै छै आसले कृष्ण को कहले जे भाई तते में गोटे सुंदर कथाटे कहबार अछि ठीक अच्छे बड़ा भाई कह बोली के जेते कृष्ण पत्रछन बलराम को हमर भौणी सुभद्रा यहाँ दे विवाह करबार बयस हे गेला केते दिन बाप घरे से थिबा तार पय मु गोटे सुंदर राजकुमार देखि के आसी छै तो कृष्ण के से पोवेले तो एंता एंता गोटे राज्य रे सुंदर पोटे अछि मु ताको देखि छी आ हमर भौणी सुभद्रा के ताको विवाह करबा तो कृष्ण कहले तुम हमर भौणी के पचरै छ बलराम कहले नहीं मुई नहीं पचराबा गुटे झियो के नहीं पचरे करी विवाह करबाटा सेटा मां बापांकर सेटा भूल काम आउ झियो रो इच्छा विरुद्ध रे मां बापा विवाह करबाटा सेटा भी भल कथा नहीं हां हां मोके डाउट लागो जे दुर्योधन लाई प्रस्ताव देते तो शुभ आमे तो बड़ भाई थाई थाई कर हमर भौणी के काहे जे पचरा तू बलराम दुर्योधन के खूब भल पोथिला किने गो सखा कृष्ण से समय भल नहीं पाउथि बलरामंकर प्रिय शिष्य थिले दुर्योधन तो ठीक अछि हमर भौणी इच्छा हेबा बोले हमें तांको विवाह करमे आ हमर भौणी इच्छा नहीं हेला बोले हमें केनता करमे नहीं करी तो कृष्ण जानो थिले जे अर्जुन को भल पाउथिले सुभद्रा बोले करी तो तांकर भौणी के दिने गुप्त भाबरे डाकला आगो से ही समो यारे जाना प्रभु नारायण सुना सुना सुभद्रा डाकिन प्रभु भगवान उपाय पुण सुन रे भौणी मोर कथा मान सुन रे भौणी मोर कथा मान एहा मोर वचन ए सभा मध्यरे बुझाई कहूची शुणुथिबे सभाजन हाय हाय रे शुणुथिबे सभाजन
कृष्ण सुभद्रा को कहले का बोली जे कहले सुभद्रा मोर भाई बलराम तोर पाई पात्र जोगाड़ करी हाँ हाँ तोर बिना इच्छा रे तते विवाह करबा पाई चाहछन मुई तते आदेश दउछे आशीर्वाद करूछे तू आज अर्जुन संगे जे सुभद्रा अर्जुन के भगे थिले हे कथा तो तुमको कहि दउछे सुन तू सुभद्रा तू तो अर्जुन को भल पाइछु तार संगे तू पळा मुई गुटे कथा कहूछ मन ध्यान दी कर सुन था तू गला समय रे केबे भी तू रथ रे बसी कर नै जीवो अर्जुन के कहबो अर्जुन रथ सॉरी अर्जुन रथ रे बसी थिबा सुभद्रा आ सारथी। तू सेटा सारथी कर चले चले ने के नारी आज पर्यंत निजर स्वामी बसी थिबे और नारी घोड़ा चलौथिबे किंतु भगवान श्री कृष्ण काहे जे हेंता कथा कहिथिले जानिछ तू सारथी हेतिबो आ अर्जुन रथी हेतिबे आको सुभद्रा जन सारथी पुण सही समय रे अर्जुन जन सुभद्रा रथे वीर अर्जुन रथी साजिले जे सुन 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 गो मोहन पुराणर विधान सुन गो मोहन पुराणर विधान एत पुराणर ज्ञान ए सभा मध्य बुझाई कहूची शुणुथिबे सभाजन हाय हाय शुणुथिबे सभाजन तुमर भौणी आ अर्जुन पले जाइछन बलरामंकर कर्ण रे कथा सुनले आज रक्षा नहीं वीर अर्जुन कहीं लुचिचे हे रे कृष्ण आमर भौणी सुभद्रा हमको नहीं कही करी अर्जुन संगे पले जाइछे क्रोध रे जर जर हे करे बलराम आ तांकर गदा धरि को जेतेले बाहरुछन भगवान श्री कृष्ण तांकर भाई को शांत करिछ हां जे भाई तुमे काहे देते रागु छ काहे न मते कह तो बलराम कहले से दुष्ट अर्जुन मोर भौणी सुभद्रा को चोरी करी कर नहीं जाइछे तो कृष्ण कहले तुमे देखि छ मुई नहीं देखी समस्तंकर आखी समस्तंकर तुंडर मुई सुनी छी अच्छा सब डगर माने कहू छन तुमे गुटे कथा कहिबो भाई काई कथा कह अच्छा अर्जुन जेते बेले सुभद्रा के चोरी कला सेही समय रे अर्जुन रथ चलथिला की किए चलथिला तो डगर माने काना कहले तो बलराम कहले नहीं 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 हमर भौणी सुभद्रा एका चलथिला रथ बोले हेटा सुभद्रा निजे अर्जुन को चोरी कर नहीं छे हमर भौणी के अर्जुन चोरी कर नहीं नेबा चलो सुभद्रा को हमें मारमा होइले तो भगवान श्री कृष्ण का लीला देख तांकर भौणी के निजे कहले जे तुमे निजे रथ संचालन तुमे करबो काहे जे कि जे रथ चलाबा सही हवा चोर बोले सुभद्रा रथ चोरे थिले माने अर्जुन को सुभद्रा हरण करी कर नहीं थिले बुझी पारछ आ से जाकर सुभद्रांकर मिलन हेतिला एही परी पुराण ज्ञान सुन सभाजन सुन सुन एही परी पुराण ज्ञान सुन सभाजन सुन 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 गो मोहन देई करी मन सुन गो मोहन देई करी मन एक पुराण ज्ञान सभा मत
করে বুঝাই কহুছি শুনুথিবে সভাজন হায় হায় রে রমণ আগ শুনি রাধিকা হইলে মন মদন আরতে নন্দ নন্দন রাগে কবাট কমাইলে লাগে ভিটিলার গলা খঞ্জা সহিতে শ্যাম ভিতর কোলে উঠরাই বলিবেনি বুঝ তুলি নারায়ণ নারায়ণ হে যাই পলক পরে বসিলে নারায়ণ হে আଣ ইহাদে আছে তো সরলা কি চল চলা টিকে যাবো নাই না